जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं शुभा मिश्रा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह कहिन कि गरीब मन के सेवा अउ वंचित मन के सम्मान केंद्र सरकार के सबले बड़े प्राथमिकता हरय। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज राज्य के 11,76,000 ले जादा किसान मन के 2 बछर के धान के बांचे बोनस राशि 3,716 करोड़ रुपया के वितरण करिन। पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी के जयंती आज प्रदेश म सुशासन दिवस के रूप म मनाए जावत हे। ए मौका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जात हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज अटल बिहारी वाजपेयी केंद्रीय विश्वविद्यालय बिलासपुर म आयोजित कुल उत्सव 2023 कार्यक्रम म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री ह कहिन कि प्रदेश म सुशासन लाए बर शैक्षणिक गुणवत्ता जरूरी हे। ओमन ह किहिन कि शिक्षा केंद्र मन म स्टाफ के कमी हे, जेमा सुधार के जरूरत हे। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह आज अपन निवास म स्वर्गीय वाजपेयी के फोटो ऊपर फूल चढ़ा के ओमन ला श्रद्धांजलि दीन। उहें, सांसद सुनील सोनी अउ विधायक पुरंदर मिश्रा ह राजधानी के अवंती विहार के एटीएम चौक म अटल जी के मूर्ति ऊपर माला पहिरा के ओमन ला नमन करिन। अइसने कैबिनेट मंत्री बृजमोहन अग्रवाल रायपुर के महाराजबंद तरिया तीर आयोजित कार्यक्रम म शामिल होइन। छत्तीसगढ़ के संग देश भर म काली वीर बाल दिवस मनाए जाही। ए बेरा म सब्बो पंजीकृत बाल देखरेख संस्था म प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के संदेश के प्रसारण करे जाही। वीर बाल दिवस के मौका म मुख्यमंत्री विष्णुदेव साय राजधानी के निवास पहुना म साहसी लइका मन के सम्मान करही। महाराष्ट्र के पुणे म काली ले 50वां राष्ट्रीय बाल वैज्ञानिक प्रदर्शनी शुरू होही, जेन 31 दिसंबर तक चलही। ए प्रदर्शनी बर प्रदेश के नौ छात्र के चयन होए हे। दंतेवाड़ा जिला म काली संझा होए मुठभेड़ म सुरक्षा बल मन ह एक इनामी के संग तीन माओवादी मन ला मार गिराए म सफल होए हे। तीनों माओवादी मन के शव बरामद कर ले गे हे। अउ क्रिसमस के तिहार आज छत्तीसगढ़ के संग पूरा देश म उत्साह के संग मनाए जात हे। राजधानी रायपुर के संग प्रदेश म घलो क्रिसमस के तिहार धार्मिक उत्साह अउ उल्लास के संग मनाए जात हे। आज राजधानी के बैरन बाजार अउ जशपुर के चर्च के संग प्रदेश के आने-आने शहर के गिरिजाघर म विशेष प्रार्थना सभा आयोजित करे गिस। ए बेरा म गिरिजाघर ला आकर्षक रूप ले सजाए गे हे। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।